छत्तीसगढ़। लेकिन आज एक ठन चैलेंज हे, का चीज के? पेट्रोल के। अब पेट्रोल पंप बंद हवे और जाके देखथन का सीन होथे। 1 लीटर मा 100 मतलब 64 किलोमीटर हमन ला जाना है। क्या बोला तूने? तुझे देखा तो ये जाना सनम। अब देखथन जा पाथन कि नहीं। बस, हवा निकल गई। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, दुकान उतार दो। एला तो जानतेच हव, और मैं ह निकलत रहे हूँ घर बर, और पूरा रायपुर क्षेत्र में पेट्रोल पंप नहीं मिलत हे, त हमन 1 लीटर में 164 किलोमीटर जाना है। कैसे यार? है ना? तो रास्ता में मिलत रहिस हे। जय हो। खात खात जाबो। नहीं लो। पैसा बस लो 500 रुपये। 500। और ये मोला नीलेश भाई के तरफ से गिफ्ट, ये डबल रोटी है, खा। लेकिन एकर पैसा लगी ना 500। 500 रुपया लगी कहाथे, दे देबो, ऑनलाइन मारबो। अच्छा। और देखथन, वीडियो ला लाइक शेयर जरूर। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देखे हो, अभी अभी नीलेश भैया से मुलाकात होइस हे, और मुलाकात होए के बाद हमन मतलब एक मीटअप में भी जात वात रहथन, है ना, और भैया यही साइड रहिथे, और वीडियो में तो आप मन देख ही चुके हो, ओला काफी अच्छा मस्त। हाँ, तो मैं मेन मुद्दा में आत हूँ। रायपुर क्षेत्र में एको कनिक कहूँ मेरा पेट्रोल पंप नहीं मिलत, पेट्रोल नहीं मिलत हे। काबर नहीं मिलत हे, मैं नहीं जानव। काबर नहीं जानव? चक्का जाम हो गए हे सबो डहर, बलौदा बाजार डहन भी चक्का जाम हो गए। रायपुर से निकल चुके हो, आप मन दिखा दव, रायपुर ला देखाव। और ये हरे रायपुर के एंट्री गेट, और मैं हर जात हूँ अभी कहाँ, पेट्रोल डलवाए नहीं आव, और 1 लीटर बस पेट्रोल है मोर मा, और पेट्रोल मिलते नहीं है हाईवे लाइन में। तो संगवारी हो, देखथन कि 1 लीटर में 164 किलोमीटर मैं जा पाहूँ कि नहीं। तो बने रहो जी मोर ब्लॉग में तड़फड़। तो भांचा, कुछ बोलना चाहत हस? ये मौसम मस्त सुहाना सफर में। तो आप सबो झन ला यही बोलना चाहूँ संगवारी हो कि हमर चैनल तड़फड़ छत्तीसगढ़ ला आप सबो झन लाइक करा, सब्सक्राइब करा एंड शेयर करा और बने रहा हमर वीडियो में, ताकि आप मन ला अच्छा अच्छा सीन हमन बता सकन। हर एक चीज ला शेयर करो मेरी जान, बने रहो जी। और अभी अभी आए हो चैनल में तो लाइक वाइक मार दे करा, और लइका भारी मेहनत करता है ना, तो वो सारी चीजें आप वाला देखे में लगते। ठीक है, अभी हदी लगी आ गए। अरे मोर डहर ला देख। संगवारी हो, जैसे ही हमन निकले रायपुर ले, तो हमन ला का चीज देखे बर मिलिस हे जानत हव? डायनासोर, हिरन अउ छोटे छोटे आप मन देखा हो, एक बार गुड़िया भी बनाए हे, गुड़िया भी बनाए हे, का सांचा वगैरह जो भी है ना, मॉडल है। बढ़िया। मन पर भी बढ़िया मॉडल बनत हे। आवा, आप मन ला पहली तो डायनासोर दिखात हो मैं, एती बा। ठीक है, अब एती देखाव, डायनासोर बड़ बड़े हवे भाई। और रास्ता में मिलिस हे, हमन जात रहेन त सोचेन आप मन ला दिखा देन, काबर कि जो जो चीज रास्ता में है तो आप मन ला पता होना चाहिए, काबर कि जी आप मन मोर ऑडियंस हो, मोर व्यूअर्स हो, मोर चाहने वाला हो। I love you guys. हम तो देखो 2-2.5 घंटे सुबह लगाते हैं पार्क में। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। प्यारी समझ गई। त देखा एती ला, और काफी मस्त मस्त है, आप मन ला अच्छा से दिखात हूँ मैं, हाँ, एकदम बैकग्राउंड में। जरा देखा हो, ये हरे हाथी, वो जो डिज्नी लैंड में बने रहिथे ते वाला हाथी है मन, और ये रे दादा रे, एक डायनासोर है गा। त रास्ता में हमन ला देखे बर मिलिस हे जी डायनासोर, और काफी मस्त दादा भाई जेला कथे। और ये मेरा बनत हवे, आय करा है, ये हरे जिराफ, और काफी लंबा हवे गा एकर मुड़ी हा। और ये हरे छोटे वाला डायनासोर, और एती आप मन देखाव, ये हरे गुड़िया, और ये करा तो पता नहीं, मोला तो नाम वाम सुरता नहीं है। बाकी भैया मन तो बनात हे, काफी मेहनत भी करथे। अच्छा अच्छा, त एकरा बनत हवे, ये कौन सा चौक पड़थे यार? त ये हर पड़थे जी टेमरिया म, ना जी भांचा? हाँ, हाँ। त चला, अब थोड़ा थोड़ा करके दिखाबो। अभी तो 164 किलोमीटर जाए बर हे संगवारी हो, है ना? तो काफी मस्त मस्त है, पता नहीं ये का चीज के फॉर्मल है और सांचा वगैरह हवे, तो वो सारा चीज देखा। कतना मस्त हवे अउ बनाए हे, त आप मन देखे हव कतना बढ़िया लगिस हवे। और का बताएन आप मन ला, तो चलो बने रहो, फिर से कंटिन्यू करथन जी ब्लॉग। हैं? त संगवारी हो, मैं हर आ गए हूँ ग्राम बुड़ेरा मा, और आप मन यहाँ से भी दो रास्ता है, दोनों रास्ता ला भी मैं आप मन ला दिखा दऊँ। एती देख सकत हव सामने रानी सागर, आरंग, मंदिर हसौद, महासमुंद, नया रायपुर, जहाँ पथ वहाँ प्रगति। ये हरे बुड़ेरा, जो मैं रायपुर से अभी घर जात हूँ तो रास्ता मा पड़त है काफ़ी अच्छा अच्छा व्यू। और आप मन ला एकर साथ साथ आप मन ला मतलब रायपुर से एती ओती कती कती पता नहीं जेती जाना है, वो सारा चीज़ के लोकेशन एमा मिलही ये ब्लॉग वीडियो मा, तो काफ़ी अच्छा। तो हमन ला जाना है पलारी साइड, पलारी बलौदा बाजार आरंग। तो बलौदा बाजार हमन ला जाना है, तो हमन ला ए साइड ला देखा भांचा हमन ला, ये पार के, हाँ, ये वाले रोड में जाना है। त सबके दाई के पाँव परव जी। अब ए मेरा पहुँचे के बाद थोकन चाय वाय पीबो। त संगवारी हो, ए करा हमन आए रहेन चाय पानी पिए, और ये हमर सब्सक्राइबर भाई और मोरे नाम में के हे, वो भी, एकरो नाम है सोनू, और मितान मितान हो गए हैं। क्या बोला तूने? वीडियो ला देखथे और काफ़ी अच्छा भी लगथे, ठीक है, लेकिन कमेंट वमेंट नहीं करा भाई, या तब बोला भाई कमेंट वमेंट करे हो मैं इसे कि खाली देखथे भर, मजा भर लेथे रिएक्शन मन ला, इसे बात है। तो चाय वाय पीबे जी, चाय। चलो ठीक है, तो मिलता ना आप मन ला। तड़फड़ छत्तीसगढ़। यार, ये मेरा चाय के अदला बदली हो गई, पता नहीं एकर चाय पिया था कि मैं ओकर चाय ला पिया था। चला संगी हो, चाय वाय पी लेथन, ओकर बाद आप मन ला बताबो और आगे कहानी बने रहो जी। हम पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब। कैमरामैन जल्दी फोकस करा। त संगवारी हो, हमन अभी कहाँ मेर पहुँचे हवन? कहाँ मेरा, कौन सा गाँव है जी? ग्राम भैंसा बस स्टैंड। क्या बोला तूने? ग्राम भैंसा बस स्टैंड में पहुँचे हवन और हमार चैनल में आए हवे, का नाम है जी हीरो? अजय कुमार घितलहरे। अजय कुमार घितलहरे। और हमन नवा साल के रिलेटेड हमन सरकार से जो धान वाला सिस्टम। हाँ, अच्छा, 2100 कुंटल वाला। हाँ, तो थोड़ा जानकारी ले लेथन हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल पर। हाँ, ठीक। नहीं का? हाँ, हाँ। तो आप मन ला बोनस वोनस मिल गए जी? बोनस तो अभी खाता में आए नहीं है, बटन दबाए है। अच्छा। बटन दबा डारे। हाँ, और खाता में पैसा आए नहीं है। अच्छा। हाँ। और कब तक है उम्मीद आ जाही? अरे, दू चार रोज में आहूँ कहिके बताए है, गुरुवार के गे रहे हैं बैंक। वाह, क्या सीन है! हाँ। ये हमारे सहकारी जिला। हाँ। तो खाता में पैसा आए नहीं है। अच्छा। अब दू चार रोज में आ जाही करके बोले हैं, अब सब किसान किसान मिल के मोर में नहीं आए, वो कात मोर में नहीं आए, अब आने वाला है, ऐसे है उम्मीद है। और एक ठन अउ बात है। हाँ, बोला। हमार जनता मन ला बतावा आप मन कि आप जो इंदिरा आवास है, तो आप मन ला मिले है कि नहीं मिले? ओकर दर्शन ही नहीं है। बार बार झूठ बोलो। के रहिबो, बदल के रहिबो कहाथे। हाँ, हाँ। अब सहित गेन, अब बदला गे। हाँ। त अपन उम्मीद ला जो दावा करे हे, घोषणा करे हे, ओला पूरा करे सरकार हे। ले जी घितलहरे, अब तैं बता दे साय साय, हमर साय साय सर ला, हाँ। कि तैं हा का करना चाहत हस साय साय, बोलना का चाहत हस साय साय, जल्दी जल्दी बता दे साय साय, अउ एकदम फटाफट कह दे, आय, जो भी तोला है साय साय बोल दे। अब भाई सरकार है, जीते है, भाजपा पार्टी है, उम्मीद है शासन के, साय साय दे, दे साय साय, जैसे हाँ। जीते तो इसने साय साय जनता के विकास कर, साय साय। चल एक बार बोल। तड़फड़। जय छत्तीसगढ़। जय जोहार। जय जवान, जय किसान। त संगवारी हो, अभीचे जस्ट मेरा एक्सीडेंट हो गए रहिस हे, अउ देख सकत हो मेरा काफी बहुत ज्यादा भीड़ हवे, अउ भैया ला लगिस हे, अउ हमी मन ऊपर मतलब लग जा रहा कि कहाँ लगिस हो तो नहीं। ऐसी देख सकत हो भाई, ये देख कितना जोर से लगे हवे, और एकर काकर वजह से लगे हे, आप मन ला दिखात हूँ, चलाओ। ओ भाई। डीजल, डीजल ला दिखाओ। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा यार। तो आप मन ला दिखात हों, चला ओ मेर ला कि काकर वजह से मेरा एक्सीडेंट होथे। और अभी भी हमन के गाड़ी ऊपर भाई लग गे रहिस हे, त आइल ह गिरे हावे, और एकर वजह से पूरा भाई रोड में जो भी गाड़ी मन आत हे, ते ह बिछलत हे। त भाई, ये मेरा खतरा मंडरात हावे। का नाम है जी आप मन? जय हो, मोर नाम जसवंत साहू, मैं भीम रेजिमेंट जिला के प्रभारी हूँ। हाँ। हाँ। त एहा कैसे कब गिरिस जी? त आप मन, अउ एकर पहली हादसा वादसा होय धन नहीं होय? एक झन लड़का गिरे हे, वहाँ एडमिट है अभी हॉस्पिटल में। दूसरा गिरिस तब पता चलिस कि आइल ह गिरे हे, ओकरे नाम से गिरत। ये भगवान, क्या जुल्म है। मेहनत करत हे गांव के मन। संगवारी हो, जान म जान आइस हे हमन के, ले दे के बाचे हन, अउ ठीक टाइप से टकराए रहतिस, वो खांचा बचा डारिस। काबर देख डार रहिस हे दूरिया ले, त गाड़ी चलात हव त ध्यान रखे करव, नहीं तो आगे झपा जाही, है ना? तो गाइस यार, अब मैं पहुंचने वाला हूँ बलौदा बाजार। I love you guys. अउ ए हरे संगवारी हो बलौदा बाजार के बस स्टैंड। ए हरे पूरा बलौदा बाजार के सीन, अउ काफी बढ़िया है, बस वस मन तो चलत हे। त संगवारी हो, एक साल पहली इही जगह मैं भागवत करत रहें बलौदा बाजार के दे। अतना ठंडा में कोन नहाही बे? मैं, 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 मैं। कल नहाहूँ, आज थोड़ा तबीयत ठीक नहीं लगत यार। तड़फड़। अरे, अरे, सौरी नारायण के पावन धाम, और यहाँ मेला बहुत अच्छा अच्छा लगथे। और सामने वाला मंदिर हरे, मेला वगैरह भी लगथे बढ़िया। कहूँ दिन में अगर मेला लगही तो हमन आबो यहाँ, आप मन ला घुमाबो पूरा। तो गाइस यार, अभी रात हो चुकी है, सुबह 11 बजे से मैं निकला हूँ और अभी तक घर नहीं पहुँचा हूँ। और ये देख सकते हो, इधर मंदिर वगैरह भी है, अभी तक मैं घर नहीं पहुँचा हूँ, है ना। और रास्ते पे हूँ मेरी जान, सुबह से निकला हूँ, थोड़ा सा टाइम हो गया, दोस्तों लोगों से मिला भी हूँ रास्ते में, है ना। तो अभी पहुँच जाऊँगा आधा एक घंटा, बम्हेंडी पहुँचा हूँ अभी भाई। यहाँ से लगभग 25 किलोमीटर और जाना है मुझे, तब जाके मैं अपना घर पहुँचूँगा गाइस। और इधर टंकी का भी देख सकते हो, टंकी फुल था, सुबह भरवाया जहाँ तेल मिल रहा था वहाँ पे, लेकिन अभी टंकी पूरा बिल्कुल एक नंबर काटी पे आ गया है यार, मतलब थोड़ा सा बचा है यार। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ घर और अम्मा हमारे, ठीक है, मिलता है आप बल्ला। हाँ।